सदा विमुक्ति साधकं कलाधरावतंशकं विलासि लोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् नवोदितार्कभास्वरं नमत्सुरारि निर्जरं नताधिकापदुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम् श्रीगणेशा श्रीगणेशा श्रीगणेशाय नमः श्रीगणेशा श्रीगणेशा श्रीगणेशाय नमः समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं तरेतरोदरं वरं परे भवक्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् मार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वनं प्रपञ्चनाशभीषणं धनं जयातिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्दनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश जगन्नाथः कण्ठशोभितकौस्तुभा पद्मनाभो वेदगर्भश्चन्द्रसूर्यविलोकना जगन्नाथो लोकनाथो नीलाद्रीशः परोहरि दीनबन्धुर्दयासिन्धु कृपाळु जनरक्षक कम्बुपाणि चक्रपाणि पद्मनाभो नरोत्तमा जगतां पालको व्यापी सर्वव्यापी सुरेश्वर लोकराजो देवराज सक्रभूपश्च भूपतिः नीलाद्रिपतिनाथश्च अनन्तः पुरुषोत्तमा तार्क्षुध्यायः कल्पतरु विमला प्रीतिवर्धना बलभद्रो वासुदेवो माधवो मधुसूदना दैतारि पुण्डरीकाक्षो वनमाली बलप्रिया ब्रह्मा विष्णु वृष्णिवंशो मुरारी कृष्णकेशवा श्रीराम सच्चिदानन्दो
श्रीपति श्रीगदाग्रज सरस्वती मूलाधार श्रीवत्स श्रीदयानिधि प्रजापति भृगुपति भार्गवो नीलसुन्दर जोगमाया गुणारूपो जगज्जोडाश्वरो हरि आदित्यः प्रलयोद्धारी आदौ संसारपालक कृपाविष्टः पद्मपाणि प्रमूर्तिर्जगदाश्रयः पद्मनाभो निराकारः निर्लिप्तः पुरुषोत्तमः कृपाकरः जगद्व्यापी श्रीकरः शङ्खशोभितः समुद्रगुटिगम्भीरो देवता प्रीतितः सदा सुरपतिर्भूतापतिर्ब्रह्मचारी पुरन्दरा आकाशो वायुमूर्तिश्च ब्रह्ममूर्तिर्जले स्थितः ब्रह्मा विष्णु दृष्टिपालः परमो मृत्युदायकः परमानन्द सम्पूर्णः पुण्यदेव